डायरेक्टर धर्मेंद्र राज। आजाद आयुष म्यूजिक हंटरगंज। की बताई रे भैया काल्हा गेली बाजार, ये गो जींस पेनल छौरी से लड़ गेला नजर। की बताई रे भैया काल्हा गेली बाजार, ये गो जींस पेनल छौरी से लड़ गेला नजर। कैसे कहियो कि हमारो नैना चार हो गेला, कैसे कहियो कि हमारो नैना चार हो गेला। त हमारा हंटरगंज के छौरी से प्यार हो गेला, हेरे चतरा जिला के छौरी से प्यार हो गेला रे भैया। हमारा हंटरगंज के छौरी से प्यार हो गेला, हेरे चतरा जिला के छौरी से प्यार हो गेला। अखिया मारी के छौरी हमरा के बोलैला काऊ, कारू होटल में जाके समोसावा खियैला काऊ। रे अखिया मारी के छौरी हमरा के बोलैला काऊ, कारू होटल में जाके समोसावा खियैला काऊ। अब ता लगा हो हमारो चमत्कार हो गेला, अब ता लगा हो हमारो चमत्कार हो गेला। त हमारा हंटरगंज के छौरी से प्यार हो गेला, हेरे चतरा जिला के छौरी से प्यार हो गेला रे भैया। म्यूजिक डायरेक्टर धर्मेंद्र राज। देखे में छौरी भैया कया समाटरे, मीडियो कर बोलिया दिल में गेलै हमारा धासरे। रे देखे में छौरी रे भैया कया समाटरे, मीडियो कर बोलिया दिल में गेलै हमारा धासरे। परजा पति कंचन भी तैयार हो गेला, अब ता अनिल आजाद भी तैयार हो गेला। त हमारा हंटरगंज के छौरी से प्यार हो गेला, हेरे चतरा जिला के छौरी से प्यार हो